नमस्कार दोस्तों, आप लोग देख रहे हैं भोजपुरी हिट न्यूज चैनल। तो बहुत बहुत स्वागत बा। तो आप लोग के बता देखिए, खेसारी लाल यादव के गए रहे अहिरान के सामान जो कि रीच होते जो कि बवाल मचा दिले बा। तो कि वीडियो के भी रिकॉर्ड तोड़ दिले बा। करीब 1 घंटा में 4,27,000 जो कि दर्शक लोग देख ले बानी उ गाना के और सुन ले बानी। तो कि वीडियो के भी रिकॉर्ड टूट गया, जो कि वीडियो के भी उतना व्यू ना मिलेला जितना जो कि गाना के ऑडियो वर्जन में मिलेला बा। तो वीडियो आवे के बाद तो बवाल हो जाई गाना के, क्या वीडियो कितना दरअसल लोग पसंद कर ले बानी, तो वीडियो तो और झकास हुई है। तो आप लोग बताइए, कुछ दर्शक जो कि घटिया दर्शक बानी जो कमेंट कर रहे हैं जो कि ये गाना जाति विवाद बा। कोई भी जाति विवाद गाना ना बा, कोई भी जाति विवाद गाना ना बा। जो कि आप लोग भी जाई आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब पर सुनी और सुनो, कमेंट बस होता कि आप लोग के खेसारी यादव के गाना सुनने में कैसा लगा। जो कि गाना के नाम बा अहिरान के सामान। तो आप लोग इसी वक्त इसी टाइम जाई आदिशक्ति फिल्म्स के यूट्यूब पर और खेसारी लाल के गाना सुनी अहिरान के सामान और सुनकर नीचे कमेंट बॉक्स में बताइए कि आप लोग को देखे में और सुनने में कैसा लगल। काहे कि 1 घंटा में 4,27,000 लोग देख ले बानी और 45,000 लोग की लाइक कर ले बानी। तो ये रिकॉर्ड बा, जो कि वीडियो के भी रिकॉर्ड ही ऑडियो वर्जन में तोड़ दिले बा। अब वीडियो आई तो एगो नया रिकॉर्ड रची है। तो आप लोग के इस जानकारी के बारे में का राय बा, का विचार बा, आप लोग नीचे जरूर कमेंट बॉक्स होता है। फिलहाल में इतने, फिर से मिलेंगे अगले वीडियो में। जय हिंद, जय भोजपुरी।